ऐहिक भौतिक तापा, राम राज दुख जातन काहू। हाँ। सुर असुर, हाँ। एक कास एक पताल, त समुद्र मथन करे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे दोपहर के 3 बजे हे। मानस करे बर, मतलब आए हन। रामायण आज से चालू हे हमर गांव में। त हमर गांव समिति वाला मन हे ना, हमन ला किहिस हे, वासु, जे रामायण में जाथे, ते वाला होना हे रामायण पहला नंबर में, कि तब पहले नंबर शुरुआत हमन करत हन। अउ अभी ना कोई पब्लिक नहीं हे संगवारी हो, कारण ये हे, आजे हमर गांव में भक्त माता कर्मा जयंती हे। जितना जन एती के अधिकारी हे ना, मतलब जे मुख्य कार्यकर्ता हे, मन पूरा साहू हरे, तो सब झन ला ओती जाए पड़े हे, धर्म संकट में सब, मतलब वो ओती देखना हे या ओती देखना हे। तो दू चार जन एती हे, भारी पब्लिक हे, अभी देखाही आप मन। त मैं फोन करके पब्लिक बुलाए हूँ, ऐसे। पहला दर्शक आज, पहला श्रोता, पहला श्रोता आज भाभी मन रही। तो चलो संगवारी हो, अभी हमन मंच में जावत हन। वैसे हमन इहाँ ना 1 बजे के आगे हमन भैया घर रहे हन, बहुत देर ले रियाज वगैरह करत रहिस हे भैया मन। चलो संगवारी हो, अभी आप मन ला माहौल ला दिखात हन। ये देखो, ये हरे खोरपा के मंच। हम भी मन हा शुरुआत करबो संगवारी हो, ये दे। अभी कोई च नहीं आहे ना। भगवान रामभद्र की दरबार पूजा अर्चना के लिए व्याख्याकार गुरुदेव श्री राजेंद्र निषाद जी से निवेदन कि आप जिस अखिलेश्वर परमात्मा की प्रतिमा में शीश नमन करने जा रहे हैं। बुलात बुलात आके। संगवारी हो, भैया ना दर्शक कोनो नहीं हे, त सबले पहिली देखो दर्शक के दावत भाभी मन हा। पंखा जग नहीं बैठ सके भैया, खतरा हे। संगवारी हो, अभी हमन हा खोरपा में रामायण हमर जो होइस हे, वो 1 घंटा ले बैठे रहे हवन। अभी हमन जाबो केसरा, जिहाँ हमर छठी रामायण हे। अउ अभी हमन का पियत हन भैया? चाय। चाय पियत हन। अउ अब्बड़ चाड़ा हस का भैया? 1.5 घंटा के बीच में, 1 घंटा। 1.5 घंटा नहीं भैया, 1.5 घंटा नहीं, 1 घंटा 10 मिनट। 1.25 घंटा बैठे हैं। 1.25 घंटा बैठे। हाँ, हाँ। अउ संगवारी हो, मोला तो चाय में बहुत ज्यादा पीथों। नहीं पीना चाहिए, लेकिन कोई कोई दिन ना एकदम छोड़ देथों, कोई कोई दिन सामने मिल जाथे ना अच्छा चाय, त मैं पी लेथों। आज ही दू बार हो गए। कौन कौन चाय, मतलब टी लवर हरव, चाय के, का कहते भैया, चाय प्रेमी हव, ते मन बताओ कमेंट करके। मैं तो अब्बड़ चाय पीथों। अउ भैया पीथे बहुत। एक पीबे? एक कप टी। त संगवारी हो, अभी मैं हा दू बार हो गई इहाँ पियत, इतना गर्मी में भी चाय नहीं छूटत हे। जात रहिस का बबा हे में संगवारी हो, मतलब बबा मिल गए रे। जय जोहार कर बबा, जय जोहार। जय जोहार, जय श्री राम गा। अब्बड़ दिन में इसने बबा मन से मिले बर। हाँ। अर्जुंदा। हाँ। बालोद। हाँ। और रायपुर वाला हमर गांव में अभी नाते हुए जो, हाँ, भारी आदमी नोनी। हाँ, हाँ, हाँ। अर्जुंदा वाले will के हैं। हाँ। देवी के दैहिक भौतिक तापा, राम राज दुख जातन काहू। हाँ। सुर असुर, हाँ। एक कास एक पताल, त समुद्र मथन करे। एकर कथा जानते हैं? नहीं जानो बाबा, लेना बता ना, आपे मन बताओ मोला। सुबेत्ता में होती ना तो तुमने दादू राम के बाबू। अच्छा। एक बार बाबा से मिले, याद है? बाबा से, एकर से नहीं होत, वहाँ दूसरा गांव हरे। ले बहिनी, सो। मोर तो भटगांव है का। दादू राम के बाबू गांव है। हाँ। बाबा मोल कुछ बतात हे, तब है ना सुना। सब बात। भजन करत रहिस का बाबा? भजन करत रहिस? राम सत्ता वाला है। मैं राम सत्ता जस भी गाता हूँ। हाँ, हाँ। रामायण में भी बैठता हूँ। हाँ, हाँ। अनूप जुलाठा भजन गाता हूँ, जो हाँ, ले ने, एकाध ठन सुना दे बाबा। एकाध ठन, एकाध ठन अपन मन से। देखना, का भजन सुनावा बेटे? अपन मन से सुना दे कहीं कुछ। लहर लहर लहरावय वो गंगा मैया के पानी, लहर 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 लहर। सोन जैसे बालू चमके, मोती जैसे धार रे। अरे, बारी मथे घृत होत है। नंदिया कन कुर्री लम, एमे दूध निकलही, एमे लेवना निकलही। कृपा असीम राम के होथे। जब ये मन पसंद आत्मा राम कुमति है सीता, मन रूपी रावण काम, क्रोध, मद, लोभ, मोह ला ये निकाल के फेंको। और मन रूपी जो रावण है ना, ये मार करके निकाल दो। हाँ। इसमें कोई मतलब नहीं। समझ गए कि नहीं? हाँ बाबा, हाँ। काम, क्रोध, मद, लोभ, मोह। हाँ। आत्मा राम कुमति है सीता, मन रूपी रावण को मारो। हाँ। समझ गए कि नहीं? हाँ, हाँ बाबा, हाँ। एक नंबर। ये कथा मन ला लेकर। इसने सिखइया चाहिए बाबा मोला। अउ मिलहूँ एक आध दिन तब अउ पूछहूँ। दादू राम घर आबे नहीं। हाँ, हाँ। पक्की मकान। हाँ, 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 हाँ। वो दिखत हे। हाँ। अरे घर। हाँ। मोर घर उही हरे। हाँ। अच्छा, ले हमन अउ जाथन बाबा, अउ जाबो अभी हमन, आय? केसरा जाबो, केसरा। हाँ, ले काकर, काकर, काकर। संगवारी हो, तो अभी हमन फाइनली आ गए हवन केसरा में। और केसरा में आए के बाद ना, अभी यहाँ बहुत समय हवे, अभी भेंट वाला कार्यक्रम नहीं होए ना, तो हमन अभी खाना खाए बर बैठबो संगवारी हो। देखो, इतनी मस्त बफर है, दबाना है संगवारी हो, सब बैठे। अउ काय काय गाना चलत संगवारी हो, तुमन पहली बार सुनत हो। सुन रहे भैया ये गाना ला? नहीं सुने हैं। नहीं सुने हो? कैसे लागत हे? हाय? अच्छा नहीं लागत हे। संगवारी हो, आज के जो भोजन भंडारा है ना, भंडारा नहीं कह सकते, आज के जो भोजन पानी है, वो हमर मन से शुरुआत होवत हे। अभीच्चे ना पूजा पाठ करिस हे, अउ अभी हमन एदे डोसा खाबो संगवारी हो, डोसा। मस्त खाई हे। डोसा बनात भैया हा। अउ ओती अउ का का अब्बड़ अकन हे संगवारी इसने अउ बालोद से।